हेलो, हाँ किरण। हाँ। कल स्कूल आत हस का? नहीं आंव, अउ एक सप्ताह तको नहीं आवंव। का होगे तोला? तबियत मबियत ठीक तो हे? हाँ, तबियत मबियत ठीक तो हे। वो कका के घर के खेत म काम रहिस हे, त एक सप्ताह तक उहें काम करहूँ कहत रहेंव। अरे पगली, एक हफ्ता खेत में तो बूता करबे, कनिहा लचक जही त जानबे। लचक जही त का होही, पैसा तो मिलही। अउ तोर रिचार्ज सिराने वाला हे, उही पैसा के रिचार्ज करवा दूहूँ, अउ बचही तेकर स्कूल जात जात 10-10 रुपया के गुपचुप खाबो दुनों कोई। हाँ, रिचार्ज तो खतम होने वाला हे। ले बस रखत हवंव, ले जहाँ बूता करे बर। अच्छा ले ठीक हे। वाह रे टूरा, दिन भर ते बिलवी टूरी के गोठियात रही, कुछ काम बूता नहीं का तोर रे? बिलवी टूरी नहीं वो, तोर बहू हरे वो, समझे का? भाड़वा, महारानी बाहरी मुठिया में तोर बहू के भूत परेतिन सब निकल जही। भाड़वा नहीं तो मोर बहू हे कहाथे। देख, ओकर अतका मया तुमन नहीं कर सके मोला वो। बस, गारी दे बस ला जानहू तुमन। ओकर मया ल देख वो, रिचार्ज मोर खतम होय, टेंशन ओला हे। कका खेत म बूता करे जात, ताकि मैं रिचार्ज करवा सकंव। ओकर अतका मया करे हो कभी तुमन हा? 50 घी बोलबे तुमन त एक घी रिचार्ज करवात हो। त दिन भर कुकुर जइसे घूमत रहिबे, 1 रुपया कमाए बर ना धमाए बर। जा, बिलवी टूरी के आगू पीछू घूमत रहिबे। बस, रहन दे, तोर का हाँ हो नहीं करंव मैं। मैं जात हूँ स्कूल। रतिया के भात ला नहीं खाय हस, जा बासी बचे तेला खा के जाबे, नहीं खाबे त बाहरी के मुठिया म मारहूँ रोगहा तो। अउ किरण के मया राजा रे, किरण के मया राजा रे। वाह किरण वाह, ये तो खेत के काम हा, साला मोला धोखा देके ए बिलवा टूरा संग खोपचा मिले बर आय। दादा। ओह नो! जा लंडा ठीक करिस, अउ मार होशियारी। देख, खेत जात रह मोर झोला ला। भैंसी बन के गोठ बात में आके होशियारी मारथा, जा, जा। त एकर सामने हाथ ले इसे कैसे जोड़त रहिते हैं? अरे भड़वा, मेरे को का गुटखा मांगत रहे हूँ, मुंह दबा के खेत जाहूँ बोल के। भरोसा नहीं अपन सेटिंग ऊपर रोगहा। मर, चाड़ गए, पैसा दूँ तोला। किरण के मया राजा रे, किरण के मया राजा रे। मया देखे मया ले जा राजा रे। जय जोहार संगवारी हो। वीडियो कैसे लगी कमेंट बॉक्स में बताहू। लाइक, शेयर, सब्सक्राइब करे बर झन भुलाहू और नीचे में घंटा के बटन दे संगवारी हो, वहू जरूर दबाओ।